मोकळा जेजू तू आमच्या काळजांनी जियेताय मोगळा जेजू आनी आमी तुका दिनवासता तुका वाखाणटा कित्याक तू आमचो इतलो मोग कोत्ताय आमी तुजे कुडीचे सांदे पूण आमी ते भाशेन खूब फाटीं जियेना पूण तू आमकां सोडिनाय तू आमकां विस्वासी रावताय जेजू आमकां हांगसर आपूण हाडलेल्यांक तुवें एक देणें दिलाय तुका उदीक चिटकोन रावंक आनी तुजें सगळ्या मनशा कुळाक आमी मागूंक तांकांय तुज्या एकवटान कृपेच्या आदारान ओडून घे आनी तांचेंय जिवीत तुज्या जिविता सारकें उदीक आनी उदीक जावं दी आनी आतां म्हज्या भयणीन भावनो दोळे धांपून आमी जेजूच्या पांयार आमची तकली लावया आनी ताका आमचें सगळेंच जिवीत समोर पुया गे दुनिया म्हजी सत्या म्हजी खुशी म्हजें गिन्यान म्हजें काळीज सगळें म्हजें तितलें तुवें तें म्हाका दिलां तुकाच तें हांव दितां कित्याक तें सगळें तुजें तुजे खुशे प्रमाणे ताचो वापर कर म्हाका फकत तुजो मोग आनी तुजी कृपा दी इतलेंच म्हाका पुरो आमेन जेजूच्या एकवटान प्रत्येक सुस्कारांत आमी रावया प्रत्येक सुस्कार घेता तेन्ना जेजू आमचे कुडींत मनांत आत्म्यान भरोन येता आनी आमचें सगळें आसा तितलें ताचें सवें आमी दवरया सुस्कार भायर सोडटना हे परी आमी उदीक आनी उदीक ताच्या एकवटान ताचे कुडीचे सांदे कशे जियेतले हांव होच खोलायेचो अणभव सगळ्या आमच्या भावा भयणांक ताणें दिवचें म्हणून ह्या आतां रुजाय तेरसांतल्यान तांचे पासत मागया आनी आमच्याय कुटुंबा पासत जेन्ना आमी दुसऱ्या पासत कोत्ता तेन्ना आमचेच सवें केलें जाता ह्या हेतून आतां आमी ह्या तेरसान वांटो घेवया सतमानतान देवाक सोदविकार बापा स्वर्गान आनी पृथ्वीच्या रुसराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्या पुताक आमच्या सोम्या तो पवित्र आत्म्या वरवीं गोरी सांबाळलो आंकवार मरयताय जल्मलो पोंच पिलात ताणें कोस सोंसले ताका उर्सार सोडलो तो मेलो आनी ताका लिपिलो तो मेल्या मध्ये देंवलो तिसरे दिसा मेल्लो जिवंत जालो स्वर्गात चडलो सोर वयता देवा बापाच्या उजव्याक बसला तोय ताचे मेलोन्यांची मुजबी करून घेतलो सतमानता पवित्र आत्म्याक कथोलिक सोबे भक्तांचे एककार पातकाचे भोगसणे कुडीचे जीवन सासणाचे जीवित आमेन भावार्थ बोरवासो प्रितीमोग हे तीन आत्मीक गुण बापान आमकां दिलेले आसा ते आमी जेजू सवें उदीक खोलायेन जिवच्याक तर आतां आमी सायबीण मांय कडेन भाग्योन फ्रांसीस शेवर कडेन भाग्योन तिनासा कडेन भाग्योन जुजे वाजा कडेन मागया आनी सगळ्या सांत भक्तां कडेन आमचें जिवीत उदीक खोलायेन जेजूच्या एकवटान आतां सारच्याक आनी मागिरूय तेच भशेन आमी जिवच्याक आमचे बाप्पा सुर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं चिराज आमकां येवं तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं आनी आमी आमचे इश्टलांक बक्षिता तशी आमची पातकां मागोस आनी आमकां ताणें पडूं दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार नमान मरिये कृपेन बोलेले सर्वीस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू भगवती मरे देवाचे मायेक आमा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कृपेन बोलेले सर्वीस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू भगवती मरे देवाचे मायेक आमा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या
मनाच्या वेळार आमेन Naman mere kurpen bolele service po chataisa. Ustraमध्ये तुझं दैवन सुदैवचं पूज जेजू. भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन Muima bapak ani putak ani puitrotmyang. आदी आता आणि सदा सदाकाल आमेन Pan sundusaचे mister. Poilo sundusaचो mister Anquar Marie Gabriel दुतावर वीण जेजू जल्माचो आसा म्हूण कळीत जाता. लूक 1:28. ती आसली थंय वचून देवदूतान म्हणलें नोमान तुका देवाची चड उर्बायेची सर्विस्पोर तुजे सवे आसा. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें राज आमकां येवं तुजी कुशी स्वर्गात जाता तशें संवसारांत जावं आमचो आमचो दिसपट्टो रायज आयज आमकां दी आनी आनी आमी आमचे चुकल्यांक भोगशितांव तशी तशी आमची पातकां मागोस आनी आमकां ताणेत पडोवन दिवं नाका पूण वायटांतली आमकां निबार नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नोमान मरे तूं कुरपेन बोललेले सोरेस्पो तुज्या तांय आसा वस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू भगती बरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन अनुद बापा कान पुतरा कान पवित्र आत्म्या आदी आता आणि सदा सदाकाल आमेन O म्हज्या मोगाचे जेजू फोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणाकल्या उज्यांतली वो स्वर्गार सगळ्या आत्म्याक बो करून चड गरज आसलेल्या दुसरो संतोसाचो मिस्तेर मारिया एलिझाबेथीक मेळूंक वता आनी तिची सेवा करता. लूक 1:41-42. एलिझाबेथीन मारियेचें नांव आयकना फुडें तिचे कुशव्यांत आसलेल्या बाळकान उडी मारली आनी एलिझाबेथ पवित्र आत्म्यान बोल्ली आनी व्हडल्या तळ्यान उदगारून तिणें म्हणलें वस्तुरे मदें सुभागी तूं आनी सुभागी तुजे कुशीचें फळ. आमच्या बापा स्वर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपट्टो राज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां मागोस आनी आमकां ताळणेत पडोवन दिवं नाका पूण वायटांतली आमकां निबार नमान मरे कृपेन बोलेले सोरेस पोर तुजी तायेंसा ओस्त्र्यामध्ये तूं सोदो आनी सोदोय तुजो पूत जेजू भगवती मरे देवाचे मायेक आम्हा पाप्या विनवणी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस पोर तुजी तायेंसा ओस्त्र्यामध्ये तूं सोदो आनी सोदोय तुजो पूत जेजू भगवती मरे देवाचे मायेक आम्हा पाप्या खातीर विनवणी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन.
नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पोर तुझी ताईंसा ओस्त्रामध्ये तू सोदो आणि सोदोय तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पोर तुझी ताईंसा ओस्त्रामध्ये तू सोदो आणि सोदोय तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पोर तुझी ताईंसा ओस्त्रामध्ये तू सोदो आणि सोदोय तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पोर तुझी ताईंसा ओस्त्रामध्ये तू सोदो आणि सोदोय तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पोर तुझी ताईंसा ओस्त्रामध्ये तू सोदो आणि सोदोय तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पोर तुझी ताईंसा ओस्त्रामध्ये तू सोदो आणि सोदोय तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पोर तुझी ताईंसा ओस्त्रामध्ये तू सोदो आणि सोदोय तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पोर तुझी ताईंसा ओस्त्रामध्ये तू सोदो आणि सोदोय तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. ओनोद बाप्पा कन पुत्रा कन पवित्रात्म्यांक आदी आता आणि सदाकाळ आमेन. O म्हजे मोच्या मोगाचे जेजू बोगोस आमकां आमची बाका न्यार आमकां कोणातल्या वशांतली वर स्वर्गार सगळ्या आत्म्यांक बो करून चड गरज आसलेल्या. तिसरो संतोसाचो मिस्तेर बेल्या नोगरान दुर्बलपणान जेजू जल्मता ल्यूक 2:7 आनी तिणेन आपल्या मालगुड्या पुताक जल्म दिलो आनी तांकां खाणावळीच स्वात नासली देखून तिणेन ताका फाळ्यांनी गोठलावन खावणीत दवरलो. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें रायज आमकां येवं तुजी कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो एक रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां तारणेंत पडून दिवं नाका पूण वायटांतली दी आमकां निवार. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुझो पूत जेजू भाग्यते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलेले सर्वेस्पो तुझे ठाय आसा
ओस्तोऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पूत जेजू भाग्यवती मरे देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आतां आणि सदांकाळ आमेन. ओ मोच्या मोगाचे जेजू बोगोस आमची पातका निवारा आमकां कोणातल्या वचांतली वर स्वर्गात सगळ्या आत्म्यांक बोकरून चड गरज असलेल्या चवथो संतोसाचो मिस्तेर जेजूक देव मंदिरांत भेटयतात ल्यूक 2:22. मोइजेसाची सुमूर्ती प्रमाणे तांचे शुद्धी करपाचे दीस भरले तेन्ना योदनो समोरपूंक बाळका जेजूक जेरुजल्याक व्हेलो. आमच्या बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें रायज आमकां येवं, तुजी कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो गिराज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकल्यांक बक्षिता तशें आमचे पातकां भोगोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरस्पोत तुजे टाय आसा श्रमतेच सोदो आनी सोदो तुजो पुच्छेजो. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदांच आमेन. ओ म्हज्या मोगाचे जेजू बोगोस आमची पातकां निवार आमकां कोणातल्या वचांतली वर स्वर्गात सगळ्या आत्म्यांक भोव करून चड गरज असलेल्या. पांचवो संतोसाचो मिस्तेर भुरगो जेजू देव मंदिरांत रावता ल्यूक 2:40-6. आनी 3 दिसां उपरांत तो तांकां देव मंदिरांत मेळ्ळो. शास्त्रा मदीं बसून तो ताचें आयकतालो आनी ताका विचार करीत आसलो. आमच्या बापा स्वर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो आमचो दिसपट्टो दिसपट्टो एक रायज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकल्यांक बक्षिता तशें आमचे पातकां भोगोस आनी आमकां ताळणेत पडूंक दिवनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बलयले सवेस्पो तुजे टाय आसा ओस्त्र्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सवेस्पो तुजे टाय आसा ओस्त्र्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सवेस्पो तुजे टाय आसा ओस्त्र्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवती मरे देवाचे मायेक आम्हा पापियां खातीर विनोदी कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवे स्पोर तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज जेजू. भगवंते मरे देवाचे माये आम्हा पापा खातीर विनवटी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवे स्पोर तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज जेजू. भगवंते मरे देवाचे माये आम्हा पापा खातीर विनवटी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवे स्पोर तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज जेजू. भगवंते मरे देवाचे माये आम्हा पापा खातीर विनवटी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवे स्पोर तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज जेजू. भगवंते मरे देवाचे माये आम्हा पापा खातीर विनवटी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवे स्पोर तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज जेजू. भगवंते मरे देवाचे माये आम्हा पापा खातीर विनवटी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवे स्पोर तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज जेजू. भगवंते मरे देवाचे माये आम्हा पापा खातीर विनवटी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवे स्पोर तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज जेजू. भगवंते मरे देवाचे माये आम्हा पापा खातीर विनवटी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या आदी आता आणि सदांचो आमेन. ओ म्हज्या मोगाचे जेजू भोगोस आमकां आमची पातकां न्याय कोणातल्या उज्यांतली ओ स्वर्गांतल्या आत्म्यांक भोग करून चड गरज आसलेल्यांक. D25 घेऊया पयलो कडवो. उजवाडाचे मिस्तेर पयलो उजवाडाचो मिस्तेर जेजू जॉर्दान नदीन जेजूचें स्नान मार्कू 3:16-17. जेजू स्नान घेवन उदकांतलो भायर सरून येना फुडें ओचितूच स्वर्ग उगडलो आनी देवाचो आत्मो आपणाचेर पारवो कसो देवन येता तो ताणें देखलो आनी अकस्मात स्वर्गावेलो एक ताडो असो गाजलो, ओ म्हजे अपुरबायेचो पूत, ताचेर आसा म्हजें दादूसपण. आमच्या बापा सुर्येच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें रायज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो एक राज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां मागोस आनी आमकां ताळमेत पडूंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बरलेले सुरेश पोचणे सावस्ट्रामध्ये सदो आणि सदोचो पूज जेजू. देवाचे मायेक आम्हा पापी आमी विनवटी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Numan Marek Prin Bulele Suris Pochre Saustramadis Sado and Sado Sofu Jesu. Bagyo kini dewache mai ama papya vinodni God atanyam chamana chavalar amen. Moy mapapa kaniputa kanipoita atmya. Adiyatani sadangkal Amen. O Moja moja moga Jesu, pugosam sam chipatka, niaram kai monas leo chantli, o sarga sagla otmya, bogorum chorgaro zaslalya. दुसरो उजवाडाचो मिस्तेर काना गांवांत लग्न वस्त्र्यान जेजूची परगोटणी जुवांव 2-4 ते 6 जेजून तिका म्हणलें उस्तोरे तुका आनी म्हाका हें कित्याक पडलां म्हजो वेळ आजून पावूंक ना ताच्या आवयन चाकरांक म्हणलें तो सांगीत तितलें तुमी करात थंय जुदांचे शुद्धी करपाचे रिती पोरमोणे फातरांची 6 दोणां आसलीं दोरेकान 4 ते 6 कळशे जाताले आमच्या बापा स्वर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं आमचो इश्टोय ग्रास आमकांनी आनी आमचे चुकलेल्यांक बक्षता तशी आमची पातकां गोस आनी आमकां तायनेन पडोवंक दिवनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा ओसऱ्या मध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू Bagyo dewache mai ama papya vinodni God atani amcha manan chavalar amen. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा ओसऱ्या मध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू Bagyo dewache mai ama papya vinodni God atani amcha manan chavalar amen. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा ओसऱ्या मध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू Bagyo dewache mai ama papya vinodni God atani amcha manan chavalar amen. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा ओसऱ्या मध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू Bagyo dewache mai ama papya vinodni God atani amcha manan chavalar amen. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा ओसऱ्या मध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू Bagyo dewache mai ama papya vinodni God atani amcha manan chavalar amen. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा ओसऱ्या मध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू Bagyo dewache mai ama papya vinodni God atani amcha manan chavalar amen. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा ओसऱ्या मध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू Bagyo dewache mai ama papya vinodni God atani amcha manan chavalar amen. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा ओसऱ्या मध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू Bagyo dewache mai ama papya vinodni God atani amcha manan chavalar amen. नमान मरिये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुजे थांय आसा
ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू बायने देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे ठाय आसा ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू बायने देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आतां आणि सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू बोगोस आमची पातका नियाळ आमकां पडतल्या उज्यांतली वर स्वर्गात चोगल्या आत्म्याक बो करून चड गरज असलेल्या तिसरो उजवाडाचो मिस्तेर देवाच्या राज्याची पोरगोटणी मार्कू 1:14-15. जुआमांक धरून कैदी केल्या उपरांत जेजू गालिल्याक गेलो. थंय तो देवाचें शुभ वर्तमान अशें पोरगोटूंक लागलो. नेमलेलो काळ भरलो आनी देवाचें राज येवचें जालें. जिवीत बदलात आनी शुभ वर्तमान मानून घेयात. आमचे बापा स्वर्गीच्या तुझे नाम पवित्र जा तुझे राज आमकां येवं तुझे कुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडोय राज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां मागोस आनी आमकां तायणेन पडोवन दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. मान मरी कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू आनी देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरिये कृपेन भरलेले सर्वेश्वर तुझे ताई आसा स्तेरे मोदे तो सुदीप आणि सुदीप तुझे पूत जेशू देवाची माय आम्हा पाप्या विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आनी सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू बोगोस आमची पातका निवार आमकां पडतल्या उज्यांतली वर स्वर्गात आत्म्याक बो करून चड गरज असलेल्या चवथो उजवाडाचो मिस्तेर जेजूचें रुपांतर ल्यूक 9:29. आनी मागणें कोत्ता आसतना ताचे मुखामळाचें रूप बदल्लें आनी ताची न्हेसवण लोकलोकीत धवी फूल जाली. आमचे बापा सुर्गीच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे रायज आमकां येवंक तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमकां दी आनी आमचे चुकल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताल्यान पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलवले सर्वेस्पो तुझे ताय आसा अस्तोऱ्यामध्ये तूं सदोव आनी सदोव तुजो पूत जेजू मरे देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू भगिंते मरिये देवाचे माये आम्हा पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू भगिंते मरिये देवाचे माये आम्हा पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू भगिंते मरिये देवाचे माये आम्हा पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू भगिंते मरिये देवाचे माये आम्हा पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू भगिंते मरिये देवाचे माये आम्हा पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू मरिये देवाचे माये आम्हा पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू भगिंते मरिये देवाचे माये आम्हा पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू भगिंते मरिये देवाचे माये आता आम्ही पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरे कृपेन बोलवले सर्वे स्पोर तुझे ताय आसा ओस्तोरामध्ये तू सदोव आणि सदोव तुझो पूत जेसू देवाचे माये आम्हा पापी विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. मोहिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आधी आता आणि सदा सदाकाळ ओ मोच्या मोगाच्या जेजू बोगोस आमची पातका निवारण कोणत्याही उजांतली वर सरकार सगळा आत्म्याक बोकोरून चोर गरज असलेल्या Poet Costano, Maca Cotcora, tu por viajes, Citan Maca, tu Ciagayani, tu Macari poi, Veglo hasorum, Igeris diunakai, tu Ciagayani, tu Macari poi, Veglo hasorum, Igeris diunakai. पांचवो उजवाडाचो मिस्तेर जेजू मिसाच्या बलिदानाचे स्थापनी ल्यूक 22:19-20. जेजून उणो घेतलो देवाक दिनवासून तो मोडलो तो तांकां दिलो आनी म्हणलें ही म्हजी कूड हांवें ती तुमचे पासत समोर पुंची आसा म्हजो उगडास काडून अशेंच तुमी करात. तेच परी जेवण जातच ताणें पात्र घेवन म्हणलें हें पात्र म्हज्या रोगतान नवो करार हे म्हजें रगत तुमचे पासत हांवें वारोवचें आसा. आमच्या बापा स्वर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें राज आमकां येवं तुजी खुशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो एक राज आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षता तशी आमची पातकां गोस आनी आमकां तायनेन पडोवन दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेंत बोलले सर्वे स्पोर तुजे ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू. भगिंते मरिये देवाचे माये आम्हा पापी खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरिये कृपेंत बोलले सर्वे स्पोर तुजे ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू. भगिंते मरिये देवाचे माये आम्हा पापी खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरिये कृपेंत बोलले सर्वे स्पोर तुजे ताय आसा
ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोळ आता आणि आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोळ आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोळ आता आणि आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोळ आता आणि आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोळ आता आणि आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेंत बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोळ आता आणि आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोळ आता आणि आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेंत बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदोई तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोळ आता आणि आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. महिमा बापाक पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदां सदांकाल. ओ म्हज्या मोलाचे जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां ह्या तोंडांतल्या उज्यांतली ओ स्वर्गार सगळ्या आत्म्यांक भोग करून चड गरज आसलेल्यांक. तिसरो कडवो घेवया क्रिस्ताच्या आत्म्या. वायट दुस्मानांतलो तूं म्हाका वाटाय मोनाच्या वेळार तूं म्हाका आपय तुझे सोशियोन तूं म्हाका फर्माय भक्त सांगाती तुका वगडाच्यान तुझी सोशियोन तूं म्हाका फर्माय भक्त सांगाती तुका वगडाच्यान. 5 दुखीचे मिस्तेर. पयलो दुखीचो मिस्तेर गेत्सेमनी मोळ्यांत जेजू मागणें कोत्ता. ल्यूक 22:40-4 ते 40:5. आनी सगळोच कळवळोन ओदीक उत्सुकतायेन तो मागणें करीत आसलो. आनी दोनीर गळटले रक्ताच्या दाळ थेंबोरी जालो ताचो घाम. आनी मागणें कोत्तूच शिश्यां सुशी उठून या जाल्यार ते खोंतीन न्हिदलोले ताका मेळ्ळे. आमचे बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें रायज आमकां येवन तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो राज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां तायनेत पडोवन नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बल्ले सोरेस्पाचे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले सोरेस्पाचे ताय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यंते मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले सोरेस्पाचे ताय आसा
ओसरेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंत तुम्ही देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पर चिताय असा ओसरेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंत तुम्ही देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पर चिताय असा ओसरेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंत तुम्ही देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पर चिताय असा ओसरेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंत तुम्ही देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पर चिताय असा ओसरेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंत तुम्ही देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पर चिताय असा ओसरेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंत तुम्ही देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पर चिताय असा ओसरेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंत तुम्ही देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पर चिताय असा ओसरेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंत तुम्ही देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदाकाळ आमेन. आमेन. O मुझ्या मोगाचे मध्या मागाच्या जेजू, जेजू सर्वांची पातका, निवार आमच्या उजाडी ओ सर्व सगळ्या आत्म्याक ओ करून सोड गरज असलेल्यांक दुसरो दुखीचो मिस्तेर जेजूच्यो मस्करी करतात. जुआंव 19:1 तेन्ना पिलातान जेजूक धरून ताची जेरबोंड मारूंक लायले. आमच्या पांच सर्गींच्या तुझें नांव पवित्र जा, तुझें राज आमकां येवंक, तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडोय ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षता तशी आमची पातकां घोस आनी आमकां कायणेन पडून दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदव आणि सदैव तुझा पूज जेजू भाग्यवंत मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुज्या ताय आसा
ओस्त्र्यामध्ये तू सोदव आणि सोदय तुझा पूज जेजू भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदां काल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणाच्या उज्यांतली ओ स्वर्गार सगळ्या आत्म्याक भोग करून चड गरज आसलेल्यांक. तिसरो दुखीचो मिस्तेर जेजूच्या माथ्यार कांट्याचो मुकुट घालतात. माथ्यो 27:28-29. तेन्ना राजपाल्याच्या सैनिकांनी जेजूक राज निवासांत व्हेलो. ताचे भोंवती सगळी पळतून एकठांय केली. ताची वस्त्रां काडून ताचेर एक धाकटें तांबडें लाल आवरण घालें आनी कांट्याचो एक मुकुट विणून ताच्या माथ्यार घालो. ताच्या उजव्या हातान एक बडी दिली. ताच्या मुखार दिमी मोडून ताका केंडूंक ते म्हणटाले, जुदेवांचे राजा नोमान तुका. आमच्या बापा स्वर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गार जाता तोही संवसारांत जावं. आमचो गिराज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळ्यान पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां भितर तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोचे ताय आसा उस्तोऱ्यां मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आता आनी सदां काल आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां आमच्या उज्यांतली वर्सुकां सगळ्या आत्म्याक भोग करून चड गरज आसलेल्यांक. चवथो दुखीचो मिस्तेर जेजूच्या खांद्यार खुरीस दितात. जुआंव 19:17 आनी ताणें आपलो खुरीस व्हांवून कोळट्याचे म्हणलेल्या जाग्यार वचून भायर सरलो. ह्या जाग्याचें नांव आरामायक भाशेन गोल्गोथा. आमच्या बापा स्वर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो गिराज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकल्यांक बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळ्यान पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बलयले सवेस्पो तुजे ठांय आसा ओस्त्र्या मदें तूं सोदो
आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलेले सवेस पोट तुझे टाय आसा ओस्त्र्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या आदी आणि सदां सदां आमेन. ओ म्हजे बापाचे जेजू बोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां हेमकोळांतल्यो जांतली वर्ग सगळे आत्म्याक भोव करून चड गरज आसलेल्यांक. पांचवो दुखीचो मिस्तेर जेजू खुर्सार मोत्ता ल्यूक 23:40 आनी व्हडल्यान आरडून जेजून म्हणलें बापा तुज्या हातान घालता म्हजो आत्मो अशें म्हणून ताणें प्राण सोडलो. आमच्या बापा स्वर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी कुशी स्वर्गात जाता तशें संवसारांत जावं. आमचो दिसपटो एक राज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां मोगोस आनी आमकां तायणेन पडून दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे तूं कृपेन बरयले सरेस्प तुज्या तांय आसा वस्तुऱ्यां भितर तूं सदो आनी सदो तुजो पूत जेजू. भाग्योंत मे देवाचे माय आम्हा पापियां विनोदी कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे तूं कृपेन बरयले सरेस्प तुज्या तांय आसा वस्तुऱ्यां भितर तूं सदो आनी सदो तुजो पूत जेजू. भाग्योंत मे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनोदी कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे तूं कृपेन बरयले सरेस्प तुज्या तांय आसा वस्तुऱ्यां भितर तूं सदो आनी सदो तुजो पूत जेजू. भाग्योंत मे देवाचे माय आम्हा पापियां विनोदी कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे तूं कृपेन बरयले सरेस्प तुज्या तांय आसा वस्तुऱ्यां भितर तूं सदो आनी सदो तुजो पूत जेजू. भाग्योंत मे देवाचे माय आम्हा पापियां विनोदी कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे तूं कृपेन बरयले सरेस्प तुज्या तांय आसा वस्तुऱ्यां भितर तूं सदो आनी सदो तुजो पूत जेजू. भाग्योंत मे देवाचे माय आम्हा पापियां विनोदी कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नोमान मरे तूं कृपेन भरलेले सरेस्व तुझ्या ताय आसा ओस्तऱ्या भितर तूं सदो आनी सदो तुजो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापिया विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मरे तूं कृपेन भरलेले सरेस्व तुझ्या ताय आसा ओस्तऱ्या भितर तूं सदो आनी सदो तुजो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापिया विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मरे तूं कृपेन भरलेले सरेस्व तुझ्या ताय आसा ओस्तऱ्या भितर तूं सदो आनी सदो तुजो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापिया विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. अनुत बाबा कानपुत्राक आनी पवित्र आत्म्या आदी आता आणि सदां सदां आमेन. ओ म्हज्या मोगाचे जेजू भोगोस आमची पातकां निवारण जातले ओ सगल्या आत्म्यांक भोग करून जोड D13 घेऊया. Jesu boria golia, Jesu swati bolia, sorgita tu dioloi, sorgun maka eloi, pole audiceni. ओर्काचे मिस्तेर पयलो ओर्काचो मिस्तेर आपले मरणा उपरांत तिसऱ्या दिसा जेजू जिवून जाता. मार्कू 16:6. पूण ताणें म्हणलें भिवू नाकात. खुर्सार मारलेल्या नाजरेंतकार जेजूक तुमी सोदतात. देवान ताका पुनर्जीवन केलो. तो हांगा ना. ताका दवरलेली ती स्वात पळयात. आमच्या बापा सुर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें रायज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपटो एक रायज आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आणि आमकां ताळणेन पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मुरेक प्रिंट बोलेले सुरेश पोचटे सावस्ट्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरेक प्रिंट बोलेले सुरेश पोचटे सावस्ट्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरेक प्रिंट बोलेले सुरेश पोचटे सावस्ट्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरेक प्रिंट बोलेले सुरेश पोचटे सावस्ट्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरेक प्रिंट बोलेले सुरेश पोचटे सावस्ट्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरेक प्रिंट बोलेले सुरेश पोचटे सावस्ट्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान मरे कुप्रीन बिलेले सुरेश पोचते सावष्ट्रामध्ये सदो आणि सदो उत्सव पोचे देवाचे माय आम्हा पाप्या विनंती कर आणि आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कुप्रीन बिलेले सुरेश पोचते सावष्ट्रामध्ये सदो आणि सदो उत्सव पोचे भाग्यवती माय देवाचे माय आम्हा पाप्या विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कुप्रीन बिलेले सुरेश पोचते सावष्ट्रामध्ये सदो आणि सदो उत्सव पोचे भाग्यवती माय देवाचे माय आम्हा पाप्या विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कुप्रीन बिलेले सुरेश पोचते सावष्ट्रामध्ये सदो आणि सदो उत्सव पोचे भाग्यवती माय देवाचे माय आम्हा पाप्या विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदा सदांकाल आमेन. ओ मुझे मोगाचे जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां ह्या प्राणांतल्या उजांतली ओ सरकार सगले आत्म्याक भोग करून चड गरज आसलेल्यांक. दुसरो ओर्काचो मिस्तेर जेजून 40 दीस आपल्या शिष्यांक दिसती पडल्या उपरांत जेजू सरकार चडटा. मार्कू 16:19 आनी सोमयान जेजून तांचे कडेन उलोवन सोंपयतूच देवान ताका वयर सरकार उबारून व्हेलो. थंय देवाच्या उजव्याक तो बसला. आमच्या बापा स्वर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कुशी स्वर्गा जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पाप्यां विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पाप्यां विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुजे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदैव आणि सदैव तुझा पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माय आम्हा पाप्यां विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदा सदाकाल आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां ह्या प्राणांतल्या उजांतली ओ सरकार सगले आत्म्याक भोग करून चड गरज आसलेल्यांक. तिसरो ओर्काचो मिस्तेर जेजून बसायलेलो पवित्र आत्मो 50व्या दिसा पयले पवित्र सभेचेर देंवता. दोन दुतांचो इतिहास 2:2. ओचितूच झणझणीत वाऱ्या सारको स्वर्गावेलो एक आवाज आयकूंक आयलो. ह्या आवाजान तें आसलें तें आख्खें घर भरलें. आमच्या बापा स्वर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं,
तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो गिरायक आमकां दी आनी आमी आमचे चुकल्यान बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बोलले सर्वेस्पोर तुझे ताय आसा, ओस्तऱ्या मध्ये तू सदो आनी सदोय तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आतां आनी सदां सदांकाळ आमेन. ओ म्हज्या जगाचे जेजू बोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां यमपणांतल्या वजांतली ओर स्वर्गार सगळ्या आत्म्याक भोग करून चड गरज आसलेल्याक. चवथो ऑर्काचो मिस्तेर मारयेक देव कुडी आत्म्या सयत स्वर्गार वता. जुडीत 13:18 म्हजे दुये संवसारांतल्या सगळ्या वस्तुऱ्यां भितर बोवडत्या सर्वेस्पराचो आशिर्वाद तुजेर पडूं. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुजें रायज आमकां येवं, तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो गिरायक आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणेन पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पोर तुजे टाय आसा, स्त्रिया मध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पोर तुजे टाय आसा, स्त्रिया मध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पोर तुजे टाय आसा, स्त्रिया मध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पोर तुजे टाय आसा, स्त्रिया मध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन
कृपेन बोलेले सोरेस्पो तुझे टाय आसा इसऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो अपूच येसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पो तुझे टाय आसा इसऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो अपूच येसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पो तुझे टाय आसा इसऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो अपूच येसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पो तुझे टाय आसा इसऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो अपूच येसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पो तुझे टाय आसा इसऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो अपूच येसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सोरेस्पो तुझे टाय आसा इसऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो अपूच येसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां येवपणांतल्या वजांतली ओर सरकार सगल्या आत्म्यांक भोग करून चड गरज आसलेल्यांक. पांचवो ओर्काचो मिस्तेर आंकवार मारेक देव स्वर्ग आनी संवसाराची राणी कोत्ता. प्रकाशनी 12:1. तेन्ना वयर स्वर्गार एक विचित्र कुंडान दिसती पडली. सुर्याच्या पोरजोळान न्हेसलोली एक बायल चे पांयां तोळा आसलो चोंद्री मातचे माथ्यार 12 नोखेत्रांचो मुकुट. आमचे बाप्पा सुर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो एक राय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां तांतयान पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस पोच ठाय आसा उस्त्र्यामध्ये सुदैव आनी सुदैवचो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आता आनी सदांकाल. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमची पातकां निवार आमकां येवपणांतल्या वजांतली ओर सरकार सगल्या आत्म्यांक भोग करून चड गरज आसलेल्यांक. थोडो वगत आतां आमी ओगेपणांत रावया. ह्या मागण्याचो परिणाम आमचे जालोलोच आसा आनी आमचे वरवीं सगल्या मनशाकुलाक
आमच्या संवसारांत जियेता तितल्या आमच्या भाव भयणां पासत आमी मागलेले आसा. आमच्या देशांतल्या मनशांक पासत, आमच्या घराब्यांनी, आमच्या फॅमिली पासत. आनी जितली आमची नोसोरणी जेजूक आमचो मास करून जिवंक लागता आनी तो खरेपणी आमची तिजोरी, तो आमचे सगळेंच अशें म्हणून ताका मानून घेता. तेन्ना ताचो परजोळ आमच्या उतरांनी, कोन्यांनी आनी चालींतल्यान सगळ्यांक फांगतलो आनी हे परी जेजू सोबें ती सगळीं ओडोन येतली. आमी सगळे पासत मागलेले आसा. सगळीं बाकीची इंतेसां आमी मनांत धरून ह्या मागण्यांत आतां आमी तांकांय तांचेय पासत, तांची विनंती पासत, तांच्या गरजां पासत आमी मागलेले आसा. तर आतां आमी सायबणे कडेन आनीक फुडें मागया. दोमान राणये, काकुचे माये, तूंच आमचें जिवीत, अमृत आनी परवांचो. आमी परदेशी येवेची बाळगां तुका उलोवंक मागता. ह्या दुखाच्या खोंडांत सुस्कार सोडून, रुदन करून माये तुका प्रार्थना. आमचे दोळ्यार शिरातली तुजी काकुची नदर घाल. तूं कोणवळय आनी मोकळ तुलो बागवार मारये. ह्या परदेसा उपरांत तुजो पूत जेजू आमकां दाखय. भाग्यवान देवाचे माये, आमचे खातीर माग. जेजू बसायलेले ते आमकां फावो जावच्या. मागुया. देवा, एकल्याच तुज्या पुतान आपल्या जिविता, मरण आनी पुनर्जीवनपणा वरवीं आमकां सासणाच्या सुखाचो मुकुट जोडलो. भाग्यवंती वर मोरेची बोपवित्राचे मिस्तेर आमी नियाळटाव. ताणें तातूंत आटपलेले आसा ताची देख घेवशी आनी बसायलेले आसा ती आमकां मेळोशी कर म्हूण मागता. त्याच आमच्या सुम्या जेजू क्रिस्ता वरवीं आमेन. उगडास कोर एक भोव कोणवाळे आंकवार मारये. केन्नाच आयकूंक ना कोणूय येतल्या तुज्या गोपान. मागतल्यांक तुजी मदत आनी सोदतल्यांक तुजो आदार तुवें आलासर दिन आसताना उरलो म्हणून. पातयोन हे बोरवाशेर हांव येता तुजे विंगे ते आंकवारी म्हजे माये. हांव येता तुजे सुरशी तुजे मुखार उबो जाता. हांव पातकी आनी दुखी वोन. हे देवाचे पुताचे माये, बेपरवा करून नाका म्हज्या मागण्याची, पूण दुयेन आयकून घे म्हजे मागणे आनी सुफळ तें कोर. आमेन. म्हजो आत्मो सर्वेस्पराक वखणटा. देवा म्हज्या आदारा खातीर म्हजो जीव मुरगडटा. आपल्या सागरीक चाकोनीचेर ताणें दिश्ट घाली. ओयाच्यान सगळी पिणकां म्हाका म्हणटल्यो सुभागी. म्हजे खातीर व्हड व्हड वस्तू केल्यो ताणें. सर्व बलिश्ट पवित्र नांव ताचें. ताची भक्ती करतल्यांक पावता पिणकेचे पिणकेक ताची दया. आपल्या पावल्याची तो शक्ती दाखयता. काळजान बोर दोतल्यांक दुस्पटायता. पदवेदारांक तो सदरावळणी शेवटीता. इनोलक्यांक कोच उबारता. भुकेल्यांक तो बरे बरे देणे भरता. गिरेस्तांक काम्यांत आनी परत धाडटा. अब्रामाक आनी दासी खातीर सर्व काळाक आमच्या पुर्वजांक दिल्ल्या उतराचो आपल्या काकुचो ताणें उगडास केलो आनी इस्रायलाक आपल्या चाकराक शरणां घेतलो. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक. R35 घेऊया. Joy
सोर्गीचो उणो दिलोय मागया देवा एका जपाच्या संस्कारान तुवें आमकां तुज्या कश्ट मरणाचो उगडास घडोवन दवरला तो तुज्या मासा रक्ताच्या पवित्र गुटाची भक्ती करूंक आनी हे वरवीं थामणासणाच्या सोडवणीचो फळ आमकां भोगूंक फावो कर तुजो जियेताय राजवट चलयताय सासणाच्या सासणा बेसांव घेवपाक मुखार सरचें
अशें तुमकां तुमचे पाटी घेता हाचेर